नाज़रीन अस्सलाम वालेकुम। तव्हां ॾिसी रहिया आहियो STV न्यूज़। ताज़ा तरीन बुलेटिन में वली मोहम्मद चाव हाज़िर आहियां। सिजाल खां सलीम अला जी रिपोर्ट ते नज़र था वठूं। सिजाल जे ॻोठ हाजी खान हथियार जे रहवासी हथियार बरादरी तरफ़ां प्रेस क्लब सिजावल आलो एहतियाजी मुज़ाहिरो कयो वियो, जिते नज़ीर हथियार एजाज़ हथियार जे अॻाणे में एहतियाजी मुज़ाहिरो करे साफ़ियुनि खे मौक़िफ़ ॾिनो वियो त असांजे नौजवान ज़ाइद हथियार जेको गोश्त विकिरो कंदो आहे, चंद ॾींहं अॻु में पुलिस वर्दीअ में आयल खेसि गोश्त जी पुड़ीअ तां खंभे गुम करे छॾियो आहे। असां पुलिस खां मालूम बि कयो आहे, पर ज़ाइद हथियार जी गिरफ़्तारी वग़ैरह बाबति उहे असांखे नथा ॿुधाइनि, जॾहिं त हुन ते को बि केस वग़ैरह दाख़िल बि न आहे। संस गुमशुदगी बैदि घर में संस अमर खे बेहोशी जा दौरा पइजी रहिया आहिनि। घर वारा सख़्तु परेशान आहिनि। हुननि SSP सिजावल खे ज़ाइद हथियार खे ज़ाहिर करण जी अपील कई आहे।